पियावा प्रदेश वाले फौज में हां जी सोचली जे कि आई बाकी अइलन ना ना 5 बजे भोर में जाती है मेहरा जो छत पर हां जी अच्छा तवा पर जाके एगो कौआ के रोटी दे के कहते कि एक कागा तो ही रोटिया खा लो आ जन हम कहत तनी कमावा क दिया कैसे कहतरी कैसे कहतरी हो कागा ले जाय वीर ओइलन तो ना बाकी एगो कमावा क देबा तो हम जानब जे कि होली हमार सफल हो गई की क्या तनी हो लइया छेड़ देबा तो मजे आ जाला उठा उठा सैया मोरा भेज नई घरवा में तो मोरा करता गार्जियन के ओर से तनी अपनो नामवा हमरे के बता दे तो आगे चिन्हे में ना बता अच्छा बिना नामों के ठीक है परमेश्वर चाचा हमरा बड़का भैया और श्री रमाशंकर तिवारी जी की ओर से कागा से कहती है मेहरा रुकिए कागा एक कागा कोई हो की दिल मारी तोहरो प्राण प्यारी तोहरो प्राण कोई हो की दिल मारी तोहरो प्राण प्यारी तोहरो शरीर में अबीर लगाई दी हो सारी लगाई दी हो शरीर में अबीर लगाई दी हो सारी लगाई दी हो केहू केहू हमरा के देख के जरता सही बात जरता तो जरता ने बगली भरता जरे रहे दी रौरा शरीर में अबीर लगाई दी हो सारी हमारा नंजी भैया बानी हजारों रुपए के आशीर्वाद देनी तनी बुझाए बेचारी के पीर हो अरे तनी बुझाए बेचारी के पीर दे दी हम भौजी बोला के कागा ले जाई दे दी हम भौजी बोला के कागा ले जाई दे दी हम भौजी कागा ले जाई दे दी हम भौजी बोला कहतनी कि अफसोस होतने बा हां जी कि ड्यूटी पर बाले मोरा बोलम बडर छुट्टी नहीं मिलल से अइले न घर पर छुट्टी नहीं मिलल से अइले न घर पर बच्चे सुख मिले गंभीर हो कहते कि अब की तो ना बाकी अगला साल आगे साल उन से खेलब खूब हो
से खेलब खूब होरी हाँ जी सुन संग दिल रंग बलती में गोरी हर साल रही है न गोलू व समीर हो हर साल रही है न गोलू व समीर देते हम भौजी बोलोगे काका ले जाएगी देते हम भौजी बोलोगे देते हम भौजी बोलोगे काका ले जाएगी देते हम भौजी बोलोगे गीत बदले ये प्रीति है ने आओ ई गीत ए जे समाप्त भइल बा एकरा के खत्म थोड़े कइल बा गीत में गीत बदल जाई सही बात आ होली होखे हां ठीक बा जितेंद्र भैया के झाल मनोज ठाकुर जी के झाल अनिल ठाकुर भी रहलन ओ घरी हाँ जी अब पिताजी के बड़ी मेहनत अब रंग लावत कि ना रोजा सब जानो हम तो अपन लागल बनी पियावा परदेश वाले मेहरारू घरे बिया अच्छा अच्छा हमरा बिकी भैया के गुरुजी हमरा बंशीधर भाई के बड़े पिताजी आइल बनी सुरेश राय मास्टर साहब मंच पर आए